लइका कमाए लागल त तना भाव मारत बाटू, एडवांस बन गेल बाटू बहुते ज्यादा चुगली में और हर बार चुगली लगावले में हैं। हां पहले भिक्षे मांगत रहलू, अब ज्यादा दू पैसा कमाए लगल तू पढ़ाए लगलू, तन बियाह होखे द पतोही के आवे द, जैसन तू करी अपने ससुर के सथवा ना ओइसन तू हरो करी। अरे बहुत बड़न कीड़ा पड़ी तू हके त, हां बहुत ज्यादा कीड़ा पड़ी। तू एगो तीला मुना लेके पैदा भइल बाटू, हमारे माई बाप ऐसन बोलल बतियावल छोड़ दी है ना जैसे आपस में ना, तोरे में तो कीड़ा पड़ी जानी हो। तब कमानो खूब पड़ी, हाँ खूब पड़ी माई के नहीं। हाँ मानो जो दूसरे सासू ससुर के बीच में लौना लगाई तो वो कैसे सूखे रही। दुश्मनवा कुलिन के तो बियाह हो गई, ससुरे चली गईली, लेकिन तीला मुना बाड़ी है बहिन बोलले आनी आवेला चुगुरिया लगावे को सिखले बेटी, जा सुई नहीं अमावे लो फाड़ मा देली कुकुर मुआनो। हां नहीं तो चला धरा बतियोले जरूरत ही नहीं बा, जल्लू सकलिया लेके अपन खपड़िया चाटे बैठल बैठल चुगलिया बा, एक एक लोटा चाय पिए चुगली लगावे हरवार, ऐसा तीला मुनक बना दिहले बेटू। भगवान करे ओहू से चौगुना कीड़ा पड़े।